अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असां चैनल ते खुशामदीद। जीअं तव्हांखे ख़बर आहे त 2024-25 बैचिस जी एडमिशन्स जो आगाज़ थी चुको आहे। फर्स्ट ईयर HSC पार्ट 1 जो रिज़ल्ट अची चुको आहे। उन खां पोइ काफ़ी यूनिवर्सिटीज़ में 24 ऐं 25 बैच जी जेका आहे एडमिशन स्टार्ट थी चुकी आहे। इन सिलसिले में असां तव्हांखे मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जे बारे में पहिरियां गाइड कयो हो ऐं अॼु जी हिन वीडियो में असां ॾिसंदासीं कायदे अवाम यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जी एडमिशन्स जे बारे में, उन जी एलिजिबिलिटी क्राइटेरियाज़ जे बारे में ऐं उन जी डेडलाइंस वग़ैरह छा आहिनि। त ही ऑनलाइन एडमिशन स्टार्ट थी चुकी आहे कायदे अवाम यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग साइंस एंड टेक्नोलॉजी नवाबशाह में। इन में सेशन 2024 बैच 2024 जी जेको आहे एडमिशन्स अनाउंस थी चुका आहिनि। इन में सभिनी खां पहिरियां जेका एलिजिबिलिटी क्राइटेरिया ॾसी वई आहे उहा आहे त HSC पार्ट 2 आर इक्विवेलेंट इन ईयर 2024 में जेके कंप्लीट कंदा या इन खां बिफोर 2019 ताईं। त इन में जेके ओल्ड कैंडिडेट आहिनि उन्हनि खे थोरो फ़ाइदो आहे, जिन्हनि छो जो मेहरान यूनिवर्सिटी में सिर्फ़ु 2021 ताईं आहे, पर हिन में जेको आहे 2019 ताईं वारा कैंडिडेट अप्लाई करे सघनि था। 2019 ताईं जिन्हनि बि इंटरमीडिएट कई आहे उन खां पोइ हू कंहिं वजह सां एडमिशन न वठी सघिया आहिनि, हू एडमिशन वठी सघनि था। उन जे लाइ उन्हनि जी जेका एग्रीगेट हुजणु खपे 60% मार्क्स फॉर ऑल इंजीनियरिंग, जेके बि इंजीनियरिंग प्रोग्राम्स आहिनि उन्हनि जे लाइ 60% मार्क्स हुजणु खपनि तव्हांजा। बट जेको हाफ़िज़ क़ुरान हूंदो अगरि उनजा 60% खां बि घटि आहिनि ऐं हू इंजीनियरिंग डिग्री प्रोग्राम में पढ़णु चाहे थो त उनखे एक्सक्लूड कयो वेंदो इन 60% वारी शर्त मां। उन खां पोइ HSC एटलीस्ट 50% मार्क्स फॉर साइंस टेक्नोलॉजी प्रोग्राम, जेके साइंस टेक्नोलॉजी प्रोग्राम उन्हनि जे लाइ तव्हांजी 60% हुजे। करंटली जिन्हनि जी फर्स्ट ईयर में 50% मार्क्स आई आहे उहे बि एलिजिबल आहिनि अप्लाई करण जे लाइ ऐं उन्हनि जी जेको आहे उन्हनि जे लाइ इहो शर्त आहे त अगरि उन्हनि जी BE प्रोग्राम में एडमिशन थींदी त उन्हनि खे मिनिमम ओवरऑल फर्स्ट ईयर एंड इंटर गॾाए करे उन्हनि खे 60% सिक्योर करणो आहे। अगरि तव्हांजा लास्ट ईयर एग्ज़ाम सही न थिया, तव्हां 50% सिक्योर कयो त तव्हां हिन वारे महिनत करे अगरि 60% सिक्योर कंदा तव्हांजी एडमिशन इंजीनियरिंग प्रोग्राम्स में थी वेंदी। ॿई अगरि मिलाए करे अगरि तव्हांजूं 60% थींदियूं। हाणे हिन में हिकिड़ो ॿियो बि नोट आहे, अगरि SSC पार्ट 2 मीन्स मेट्रिकुलेशन अगरि तव्हांजी 2017 खां अॻु में जी आहे त तव्हां अप्लाई नथा करे सघो, छो जो काफ़ी कैंडिडेट्स 2-3 साल लॻी थो इम्प्रूव कंदा आहिनि ऐं उहे इम्प्रूव करण खां पोइ अगरि जेकॾहिं उन्हनि 2019 में पास कई आहे त उहे एलिजिबल न हूंदा, पर रेगुलर जिन्हनि जो गैप न हूंदो इन करे 2017 खां अॻु में मेट्रिकुलेशन तव्हांजी न हुजे SSC पार्ट 2 ऐं 2019 ताईं तव्हांजी इंटरमीडिएट हुजे, 2019 खां अॻु में वारी इंटरमीडिएट न हुजे। हिन में बैचलर जेके इंजीनियरिंग प्रोग्राम आहिनि इन्हनि में सिविल इंजीनियरिंग टेक्नोलॉजी आहे, बिल्डिंग एंड आर्किटेक्चरल इंजीनियरिंग आहे, मैकेनिकल इंजीनियरिंग आहे, इंडस्ट्रियल एनवायरमेंटल आहे, एनर्जी सिस्टम आहे, केमिकल आहे, इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग आहे, इलेक्ट्रॉनिक इंजीनियरिंग आहे, टेलीकम्युनिकेशन आहे, बायोमेडिकल इंजीनियरिंग आहे, कंप्यूटर सिस्टम इंजीनियरिंग आहे, सॉफ्टवेयर इंजीनियरिंग आहे। हिननि सभिनि प्रोग्राम्स में प्री इंजीनियरिंग वारा एलिजिबल आहिनि। हिकिड़ो जेको ही 12th नंबर ते प्रोग्राम आहे बायोमेडिकल इंजीनियरिंग, इन में जेको आहे इन प्री मेडिकल ग्रुप वारा भी एलिजिबल आहिनि अगरि उन्हनि जी इंटरमीडिएट मेडिकल में आहे। उन खां पोइ डिफरेंट डिप्लोमा जा डिग्री प्रोग्राम आहिनि, डिप्लोमा इन एसोसिएट इंजीनियरिंग, जेके AD डिग्री कंदा आहिनि उन्हनि जे लाइ ही डिग्री प्रोग्राम्स हूंदा आहिनि। उन में जेको आहे सो डिफरेंट इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी आहे, आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे, कंप्यूटर साइंस आहे, साइबर सिक्योरिटी आहे, डेटा साइंस आहे, मैथमेटिक्स आहे, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे। उन खां अलावा डिफरेंट बैचलर डिग्री प्रोग्राम्स आहिनि जंहिंमें इंग्लिश लैंग्वेज एंड लिटरेचर आहे, बैचलर ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी में फूड इंजीनियरिंग टेक्नोलॉजी आहे, सिविल इंजीनियरिंग टेक्नोलॉजी आहे। इन में जेको आहे फर्स्ट ही जेको आहे इन में प्री इंजीनियरिंग प्री मेडिकल साइंस ग्रुप कंप्यूटर साइंस वारा भी अप्लाई करे सघनि था। मैथमेटिक्स एंड फिजिक्स में प्री इंजीनियरिंग जनरल साइंस एंड कंप्यूटर साइंस वारा अप्लाई करे सघनि था। केमिस्ट्री में प्री इंजीनियरिंग प्री मेडिकल वारा अप्लाई करे सघनि था। इंग्लिश लैंग्वेज में इंजीनियरिंग मेडिकल जनरल साइंस एंड कंप्यूटर साइंस ग्रुप वारा अप्लाई करे सघनि था। फूड इंजीनियरिंग टेक्नोलॉजी में इंजीनियरिंग मेडिकल साइंस एंड कंप्यूटर साइंस वारा अप्लाई करे सघनि था। सिविल इंजीनियरिंग में
इंजीनियरिंग साइंस कंप्यूटर साइंस ऐं डिप्लोमा जंहिंजी सिविल इंजीनियरिंग में हूंदी इन रिलेवेंट टेक्नोलॉजी। एडमिशन स्टार्ट थी चुकी आहे जंहिंजो URL आहे admissions.quest.edu.pk। इन जे लाइ तव्हांजो 4500 जो चालान आहे इहो तव्हां पे कंदा ऐं इहो जेको आहे तव्हांखे 30 अप्रैल खां बिफोर तव्हांखे फॉर्म फिल करणो आहे, तव्हांजो एडमिशन फॉर्म फिल करणो आहे। त हाणे असां ॾिसंदासीं त एडमिशन जो फॉर्म असां कीअं फिल करूं। सभिनी खां पहिरियां तव्हां ही जेका एडमिशन वारी वेबसाइट आहे admission.quest.edu.pk इहो URL सर्च कंदा। ही जीअं ई सर्च कयोसीं तीअं असां वटि पोर्टल अची वियो ऐं अगरि तव्हांजो अकाउंट क्रिएट थियल आहे तव्हां डायरेक्ट लॉगिन कंदा, अदरवाइज़ हिते रजिस्टर अकाउंट ते अचे थो, तव्हां हिते रजिस्टर ते क्लिक कंदा। जीअं ई तव्हां रजिस्टर ते क्लिक कंदा तीअं तव्हां वटि साइन अप इंफॉर्मेशन घुरंदो जंहिंमें तव्हांजो नेम, तव्हांजो CNIC नंबर, तव्हांखे CNIC विदाउट डैश लिखणो आहे, ईमेल एड्रेस, तव्हांखे मोबाइल नंबर ॾियणो आहे ऐं पासवर्ड तव्हां हिते क्रिएट कंदा ऐं तव्हां पंहिंजो जेंडर ॿुधाईंदा, तव्हां रजिस्टर थी वेंदा। ही ॾिसो जेका इंफॉर्मेशन रिक्वायर्ड हुई असां पुट कईसीं ऐं रजिस्टर ते क्लिक कयोसीं। हाणे जीअं ई तव्हां इंफॉर्मेशन ॾींदा तव्हांखे ॿुधाईंदो तव्हांजी ईमेल ते OTP आई आहे, तव्हांजी जेका मेल ॾिनल जेका तव्हां मेल ॾिनी ऐं हमेशह तव्हां पंहिंजी एक्टिव मेल ॾियो त जीअं यूनिवर्सिटी खे जॾहिं तव्हां सां कॉन्टेक्ट करणो हुजे त तव्हां ताईं जेका बि हुनखे इंफॉर्मेशन पहुचाइणी हुजे या वठणी हुजे तव्हां ताईं पहुची सघे। त असां ईमेल ते चेक कंदासीं ऐं उतां OTP ते विझंदासीं त असांजो लॉगिन थी वेंदो। ही ॾिसो जीअं असां पंहिंजी लॉगिन कई आहे त ही UG एडमिशन तरफ़ां हिते असां वटि अची चुको आहे त असां हिनखे ॾिसंदासीं असांजी OTP कहिड़ी आई आहे ऐं उहा OTP एंटर करे ऐं पोइ असां अकाउंट खे एक्टिव कंदासीं। ही ॾिसो हिते असां वटि OTP अची चुकी आहे, इनखे असां कॉपी करे ऐं असां उते वञी पेस्ट कंदासीं त असांजी कंफर्मेशन थी वेंदो त असां ही अकाउंट क्रिएट कयो आहे। हीअ असां OTP कॉपी कई ऐं हिते असां पेस्ट कंदासीं, हिते असां पेस्ट करे ऐं कंफर्म कंदासीं त असांजो रजिस्टर्ड सक्सेसफुली, नाउ यू कैन लॉगिन। त हाणे असां लॉगिन करे फॉर्म फिल कंदासीं। हीअ असां जेको पासवर्ड क्रिएट कयो असां पंहिंजो NIC सां लॉगिन था कयूं। जीअं ई असां लॉगिन कयोसीं त असां वटि जेको आहे ही फॉर्म अची वियो। ही ॾिसो एप्लीकेशन फॉर्म स्टेप 1 आहे, फिल एप्लीकेशन फॉर्म स्टेप 2 आहे, अपलोड डॉक्यूमेंट सेक्शन स्टेप 3 आहे, जनरेट चालान स्टेप 4 आहे, सबमिट द एप्लीकेशन फी इन एनी HBL ब्रांच ऐं अपलोड जेको आहे स्कैन कॉपी ऑफ पेड चालान तव्हां कंदो, तव्हांजी एडमिशन सिक्योर थी वेंदी। हाणे जीअं ई तव्हां इंफॉर्मेशन पुट कंदा वेंदा तव्हांजो फॉर्म फिल थींदो वेंदो। हाणे तव्हांखे इंस्ट्रक्शंस ॾिना विया आहिनि तव्हांखे फॉर्म कीअं फिल करणो आहे। जंहिं ते बि स्टेरिक हूंदो उहा फील्ड मैंडेटरी, इट मीन्स उनखे तव्हांखे फिल करणु लाज़मी आहे। उन ऑप्शन में जेका बि शइ रिक्वायर्ड आहे उहा तव्हांखे ॾियणु लाज़मी आहे। ऐं हिन में जेके तव्हां डॉक्यूमेंट रिक्वायर्ड हूंदा उहे मेट्रिकुलेशन जो पास सर्टिफिकेट, मार्कशीट ऑफ फर्स्ट ईयर, मार्कशीट ऑफ इंटरमीडिएट जेके एक्स स्टूडेंट आहिनि उन्हनि जे लाइ जिन्हनि लास्ट ईयर एग्ज़ामिनेशन, कंसोलिडेटेड 3 ईयर मार्कशीट ऑफ डिप्लोमा एग्ज़ामिनेशन। अगरि कोई DAE बेस ते अप्लाई करे थो उनखे सिर्फ़ु 3rd ईयर लास्ट ईयर वारी मार्कशीट न, पर उन में जेका कंसोलिडेटेड हूंदी आहे जंहिंखे ट्रांसक्रिप्ट असां चवंदा आहियूं उहा। अगरि केरु हाफ़िज़ क़ुरान अप्लाई करे थो त उनखे जेको आहे सो हाफ़िज़ क़ुरान जो सर्टिफिकेट बि लाज़मी अपलोड करणो पवंदो। माइग्रेशन सर्टिफिकेट जेके कराची बोर्ड खां आहिनि या फेडरल बोर्ड खां आहिनि त उन्हनि खे माइग्रेशन सर्टिफिकेट बि ॾियणो पवंदो। बर्थ सर्टिफिकेट, डोमिसाइल सर्टिफिकेट ऐं उन सां गॾो गॾु फॉर्म B ऑफ कैंडिडेट इशूड बाय, अगरि तव्हां वटि NIC न आहे तव्हांजो फॉर्म B तव्हांखे ॾियणो पवंदो। हाणे हिते असां जीअं ई क्लिक हेयर टू प्रोसीड कंदासीं त फॉर्म अची वियो। ही पूरो फॉर्म आहे। पहिरियां तव्हां पर्सनल डिटेल फिल कंदा, उन खां पोइ जेको आहे तव्हांजी एजुकेशनल डिटेल्स ईंदी, पोइ तव्हां डॉक्यूमेंट्स फिल करे ऐं ईअं फॉर्म फिल कंदा। उमेद था कयूं त तव्हांखे इंफॉर्मेशन मिली वई हूंदी त क्वेस्ट जो फॉर्म कीअं फिल कजे। मज़ीद अहिड़े इंफॉर्मेटिव वीडियोस जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो त जीअं असांजी ईंदड़ हर नई वीडियो ताईं पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।